झंडा लगाए। आजी डॉक्टर साहब, ये अभी एक बार परत पड़गी, सेवालाल जयंती हेगी, जत लग पूरा रिय, प्रत्येक वर्ष दिल्लीन सेवालाल जयंती करणू लागो। सेवालाल जयंती करना पड़ेगा। आपने अभी नारियल फोड़ दिया है, यहाँ भोग लगाना होगा हर साल को। हैं? बापू केरो छ दिल्लीन, दिल्ली केरो छ, दिल्ली के लाल किले पे मर्यामा का मंदिर होना, सेवा भाया का मंदिर होना। वेरीच। उमेश जाधवेन काई केड़ू लागेनी। ओना आपणो हल्दी, आपण काई कलडी मालम, आपणो चुलो मालम, आपणी लकडी मालम, से मालम, से करचू। सेन सळगाना। केन? गुरुद्वारा सळगाना चाहतो। तो सारू, आपणो भगवान, और सारू, अतरा आनंदेती मन बोले, सांभळे, मिठो लागो, तो मैं सेन नमन करतानी, सेवालाल जयंती, सेवालालेर बोल, सेवालाल जयंती आपण का कररे छा? और वो नाम अमर हेन चाय, वो ना आपणा पीढ़ी आग ध्यान करेन चाय, ओरे सारू सेवालाल जयंती कररे छा। तो सेन एक बारी मारी याडी, भेने, काका, दादे, डावे सामने सबने जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय मर्यामा। जय रामराव महाराज। सेवालाल महाराज की, रामराव महाराज की, से आयोजक की, से गणेशराव की। नमस्कार वंदना। भारत माता की, भारत माता की। आपणो जो मिनिस्टर कर्नाटकेरो घणो आची वाते कीधो, घणो घणो आची वाते कीधो। जय सेवालाल। नमस्कार, नमस्कार। मोदी साहेब, मोदी, रामराव महाराज की। बोलो डॉक्टर रामराव महाराज की, बोलो डॉक्टर रामराव महाराज की, बोलो सेवालाल महाराज की, बोलो सेवालाल महाराज की, बोलो प्रभु चव्हाण के, डॉक्टर उमेश जाधव के, शंकर पवार के। तमारे मुंडा का बा, हमारे कर्नाटक गेस्ट छा, हमारे party general secretary छा, एमएलसी छा, संघेरो कार्यकर्ता छा, मोदीन ऊच ला सकत छा। और एमपी बी ऊच कीधो छा, एमपी एना मुंडा जो रवि कुमार, गुलबर्गा, गुलबर्गा ಹೋಗಿ ಎಲ್ಲ ಮೂಲೆ ಮೂಲೆ ಪ್ರಚಾರ ಮಾಡಿ ಉಮೇಶ್ ಜಾಧವ್ ಅವರಿಗೆ ಎಂ.ಪಿ. ಮಾಡ್ನಾರ ರವಿकुमार. ತಮ್ಮ ಮುಂದೆ ಮಾತಾಡ್ತಾರ 10 ಮಿನಿಟ್ಸ್.